असां सां गॾु आहे ऐं चाहींदासीं त अॼोके हिन कुर्ब कचहरी में असांजे वादीअ में रहण सरज़मीन सिंध जे हलंदड़ हालतुनि ते का बहितरीन तकलीफ़ ॿुधायो। हलंदड़ हालतुनि ते महांगाई भी आहे, बदअमनी भी आहे, धाड़ेल कल्चर जीअण जंजाल करे छॾियो आहे, कापी कल्चर असांजे मेरिट खे लताड़ियो वेठी आहे ऐं सुगड़नि शाइरनि अदीबनि सियासतदाननि हर मरहले जे रुख खां हींअर रुगो झेड़ो लॻो पियो आहे, अमन अमान ख़तमु थी चुको आहे। अहिड़े सॼे माहौल खे ॾिसंदे अव्हां का अहिड़ी बहितरीन तकलीफ़ ॿुधायो। जी बिल्कुलु, मुंहिंजो लिखियलु आहे ऐं तमामु मशहूरु आहे उहा तकलीफ़। जेकॾहिं ईअं करे चऊंसि त कमीननि जे हथ में कुर्सी ऐं कलम मां, वाह, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां, वाह, अथनि का तो हथ में कहारी भी आहिनि, वठण वोट ईंदा भिकारी भी आहिनि, हू हरणनि ऐं फाड़नि जा शिकारी भी आहिनि, कुशे के रितड़े कंहिं में एॾो दम मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। काल्ह पंहिंजे घर में जो सूर्य सुतलो, मिलियो लाश तंहिंजो सुबुह ते कुठलो, जो लुढ़ंदो आयो सो रसनि में ॿधलो, को चिचिरियल मिलियो ऐं कंहिंजो लाश गुम मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। बनियूं ॿिज ॿेला ऐं ॿारनि ते कब्ज़ा, बनियूं ॿिज ॿेला ऐं ॿारनि ते कब्ज़ा, आहिनि उन्हनि जा इदारनि ते कब्ज़ा, सिंधू नदी जे किनारनि ते कब्ज़ा, वया हक़ खाई न तन खे शर्म मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। धरतीअ जे दर्दनि जूं ॾिजनि कंहिंखे दाहूं, धरतीअ जे दर्दनि जूं ॾिजनि कंहिंखे दाहूं, लथा कंध कंहिंजा कटियूं कंहिंजूं ॿाहूं, अड़े अञा बि तकियो था ॾसियो कंहिंजूं राहूं, जो लॻा काथे लांचर ऐं छुटो काथे बम मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। जंहिं पल पढ़ण खां न कई रेस्ट आहे, ॾींहं राति जेको न सुतो, 10 साल मुसलसल महिनत कयईं, जॾहिं हुनजो अहिड़ो को टाइम आयो त उहो फेल थी पियो। जंहिं पल पढ़ण खां न कई रेस्ट आहे, वॾे वक़्त खां पोइ ते ॾिनी टेस्ट आहे, उन्हीअ जे एवज़ वरी ॿियो बेस्ट आहे, इहो यार सारो कयो पैसे कम मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। हिन मलूक जो तोले संद संद सड़े थो, मलूक जो तोले संद संद सड़े थो, हे अब्बासी जूनियर रोए ऐं रड़े थो, तॾहिं शेर तो ते लिखे ऐं पढ़े थो, मिले मौत तोले थियो तोले जनम मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। कमीननि जे हथ में कुर्सी ऐं कलम मां, ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां सिंध तोसां ज़ुल्म मां। सिंध जे हलंदड़ हालतुनि ते जूनियर मोहम्मद मलूक अब्बासी खां अव्हां ही तमामु बहितरीन शेर ॿुधो। अव्हां खे कीअं लॻो कमेंट जे अंदरि पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कंदा, सब्सक्राइब कंदा चैनल खे ऐं गॾोगॾु शेयर करे जिते जिते ही ज़ुल्म आहे, जेको सम्झे थो तव्हां खे ज़ुल्म आहे, उहो ही पैगाम जूनियर मोहम्मद मलूक जो उन दोस्त ताईं ज़रूरु पहुचाए।